أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ليس البر أن تولوا وجوهكم قبل المشرق والمغرب ولكن البر من آمن بالله واليوم الآخر والملائكة والكتاب والنبيين وآتى المال على حبه ذوي القربى واليتامى والمساكين وابن السبيل والسائلين وفي الرقاب وأقام الصلاة وآتى الزكاة والموفون بعهدهم إذا عاهدوا والصابرين في البأساء والضراء وحين البأس أولئك الذين صدقوا وأولئك هم المتقون. يا أيها الذين آمنوا كتب عليكم القصاص في القتلى الحر بالحر والعبد بالعبد والأنثى بالأنثى ومن عفي له من أخيه شيء فاتباع بالمعروف وأداء إليه بإحسان ذلك تخفيف من ربكم ورحمة فمن اعتدى بعد ذلك فله عذاب أليم. ولكم في القصاص حياة يا أولي الألباب لعلكم تتقون. كتب عليكم إذا حضر أحدكم الموت إن ترك خيرا الوصية للوالدين والأقربين بالمعروف حقا على المتقين. فمن بدله بعدما سمعه فإنما إثمه على الذين يبدلونه إن الله سميع عليم. ومن خاف من موص جنفا أو إثما فأصلح بينهم فلا إثم عليه إن الله غفور رحيم. صدق الله العظيم. नाहे नेकी फिराइण तव्हांजो पंहिंजे मुंहनि खे ओभर ऐं ओलह जे तरफ़, पर नेकी आहे जा माण्हू ईमान आंदो अल्लाह ते ऐं आख़िरत जे ॾींहं ते ऐं मलाइकनि ते ऐं किताब ते ऐं नबीअनि ते ऐं ॾिनई माल उन जे मुहबत जे बावजूदु मिटी माइटी वारनि खे, यतीमनि खे, मिसकीननि खे ऐं मुसाफ़िरनि खे, सवाल कंदड़नि खे ऐं गर्दननि जे आज़ाद करण में ऐं क़ाइमु कई निमाज़ ऐं ॾिनई ज़कात ऐं पूरो कंदड़ पंहिंजे अहदनि ऐं मुआइदनि खे जॾहिं मुआइदा ऐं हद कनि था ऐं सबुरु कंदड़ तकलीफ़ में ऐं सुञाई में ऐं जंग जे वक़्तु, इहे माण्हू आहिनि जिन सचो कयो ऐं इहे ई आहिनि मुतक़ी परहेज़गार। ए ईमान वारो, फ़र्ज़ कयो वियो आहे तव्हां ते क़िसास मक़तूलीन में। आज़ाद एवज़ आज़ाद जे आहे, बानो एवज़ बाने जे आहे, औरत एवज़ औरत जे आहे। पोइ जा माण्हू खे माफ़ कयो वियो इन जे लाइ उन जे भाउ जे तरफ़ां का बि शइ को ताबेदारी करणु आहे या कढ लॻणु आहे या घुरणु आहे चङाईअ सां ऐं अदा करणु आहे इन जे तरफ़ भलाई ऐं अहसान सां। इहा हलकड़ाई आहे तव्हांजे रब जे तरफ़ां ऐं रहमत आहे। पोइ जा माण्हू ज़्यादती कई इन खां पोइ इन जे लाइ अज़ाब दर्दनाक ऐं तव्हांजे लाइ क़िसास में ज़िंदगी आहे। अकुल वारो, मन न मन तव्हां बचो ऐं डिॼो ऐं तक़वा इख़्तियार कयो। फ़र्ज़ कया विया आहिनि, फ़र्ज़ कई विया आहे तव्हां ते, जॾहिं हाज़िर थिए तव्हां मां कंहिं हिकिड़े वटि मौत, जेकॾहिं छॾियईं ख़ैर खे माना माल खे वसीयत पीउ माउ जे लाइ, मिटनि माइटनि जे लाइ चङाईअ सां, हक़ आहे नेकोकारनि ते। जा माण्हू मटाईं इन खे बाद उन जे जो ॿुधईं इन खे, पोइ रुॻो इन जो गुनाह उन्हनि माण्हुनि ते आहे जेके मटाइनि था इन खे। बेशक अल्लाह ताला ॿुधंदड़ ॼाणंदड़ आहे। जा माण्हू ख़ौफ़ कयो वसियत कंदड़ खां
ज़ुल्म जो, ज़्यादती जो, यकतरफ़े थियण जो या का गुनाह जो को सुलह कई इन्हनि जे दरमियान गुनाह इन्हीअ ते बेशक अल्लाह ताला बख़्शींदड़ मेहरबान रहीम आहे। सूरतुल बकरा उन जो 22 रुकू, सयकूल बे सिपारे जो 6 रुकू, आयत नंबर 176 खां आयत नंबर 182 ताईं मुकम्मल रुकू तर्जुमे समेत तिलावत कयोसे। इन्हनि आयात जो मुख़्तसर तफ़सीर इन रीत आहे जो अल्लाह ताला इन्हनि पहिरियनि आयतुनि में फरमायो त नेकी जा कुछ कम अल्लाह ताला ज़िक्र फरमाया। उन्हनि में पहिरीं जेका आयत आहे उन आयत में इहा आहे त यहूदी ऐं नसारा मुशरिकीन जेके इस्लाम ऐं मुसलमाननि जा ऐब जोई जे फ़िक्र में रहंदा हुआ, शोर शगब कंदा हुआ, तरह तरह जूं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐं इस्लाम ते एतराज़ात जो सिलसिलो जारी रखंदा हुआ। तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कॾहिं बैतुल मुक़द्दस ॾे कॾहिं बैतुल्लाह ॾे मुंहुं करे नमाज़ तो पढ़े। अल्लाह ताला फरमायो त हकीकत में कंहिं भी तरफ़ ॾे मुंहुं करे नमाज़ पढ़ण या इबादत करण सां कोई इहो कोन्हे। अल्लाह जो जाॾे हुकुम ते अल्लाह जे हुकुम जी फर्मा बरदारी करण में नेकी आहे। बाक़ी को ओलह जी, को ओभर जी, उत्तर ॾखिण जी का ख़ुद या बनफ़्से नफ़ीस उन जी काई हैसियत कोन्हे। उन जी जिहत क़िबला जी हैसियत आहे अल्लाह जे हुकुम जे करे। अल्लाह से जाॾे हुकुम करे ओॾे जेको आहे नमाज़ पढ़ण सां। तंहिंजे करे यहूदीन ऐं नसारनि ऐं मुशरिकीन खे इहो ॿुधायो वियो त असुल में जेके कम करणा आहिनि, जेके नेकी जा कम आहिनि, जेके बुनियादी शयूं आहिनि, उहे बुनियादी शयूं ही आहिनि अल्लाह ते ईमान आणणु, आख़िरत जे ॾींहं ते ईमान आणणु, मलाइकनि ते ईमान आणणु, किताबनि ते ईमान आणणु, नबीअनि ते ईमान आणणु। इहे बुनियादी शयूं आहिनि, इहे आहिनि नेकी। बाक़ी हरू भरू बहस करणु, एतराज़ात करणु, ऐब जोई करणु, इहो नेकी न आहे। अल्लाह जाॾे हुकुम करे जंहिं तरफ़ ॾे ओॾे माण्हू खे इबादत करणी आहे। तरफ़नि जी का हैसियत कोन्हे, का अल्लाह जे हुकुम जी हैसियत आहे। अॻिते अल्लाह ताला फरमाए आतल माल अला हुब्बिही ज़विल क़ुर्बा, माल जे मोहब्बत जे बावजूद, माल जी मोहब्बत भी आहे पर मिठी माइटी वारनि खे ॾिनई, यतीमनि खे, मिस्कीननि मोहताज ॾुतड़ियलनि खे, मुसाफ़िरनि खे, वसाइलीन जेके घुरंदड़ आहिनि, सवाल कंदड़ आहिनि, पिनंदड़ आहिनि, ऐं गर्दननि जे आज़ाद करण में माल खे ख़र्च कई। नमाज़ पढ़णु, ज़कात ॾियणु, जेके माण्हू वाइदा करे कहिड़ी भी तरह जा हुजनि, ज़ाहिरी बातिनी हुजनि, तिजारती हुजनि, कहिड़े क़िस्म जा बि हुजनि, उन्हनि मुआइदनि खे पूरो करणु ऐं ॾुख में तकलीफ़ में सब्र करणु, सुञाई में सब्र करणु, जंग जे वक़्तु सब्र करणु। अल्लाह सी फरमाए इहे आहिनि चङाई जा कम ऐं इहे आहिनि सचाई जूं निशानियूं। इहे जंहिंजे अंदरि आहिनि इहे माण्हू सचा बि आहिनि, इहे मुतक़ी परहेज़गार बि आहिनि, नेकोकार बि आहिनि। इन्हनि जेको आहे अल्लाह जे अहकामनि जी बजावरी बि कई। उन खां बाद में अल्लाह ताला फरमाए या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुल क़िसास, ए ईमान वारो तव्हां ते क़िसास फ़र्ज़ कयो वियो आहे। हाणे क़िसास जा कुझु मसला ऐं मुख़्तसर उन जी वज़ाहत। क़िसास जे लफ़्ज़ जी माना आहे मुमासिलत, हिकु जहिड़ाई। ऐं जेतिरो ज़ुल्म कई कयो आहे ओतिरो ई उन ते बदिलो ॿिए जे लाइ जाइज़ आहे, उन खां ज़्यादती करणु जाइज़ न आहे। अल्लाह ताला क़ुरान शरीफ़ जे ॿी आयत में फरमाए फ़अतदू अलैहि बिमिस्लि मा अतदा अलैकुम, तव्हां बि उन ते एतिरो क़दम खणो जेतिरो तव्हां ते ज़ुल्म कयो अथई। वइन आक़बतुम फ़आक़िबू बिमिस्लि मा उक़िबतुम, जेकॾहिं तव्हां उन खां को बदिलो वठणु चाहियो था त जेतिरो तव्हांखे तकलीफ़ ॾिनी अथई ओतिरो उन खां बदिलो वठी सघिजे थो। शरीयत जे इस्तिलाह में क़िसास चइबो आहे क़त्ल करणु ऐं ज़ख़्म लॻाइणु, उन जी सज़ा जंहिंमें मुसावात ऐं मुमासिलत जी रिआयत कई वई आहे, इन खे चइबो आहे क़िसास। कोई कंहिंखे ज़ख़्मी करे थो उन जो बदिलो, कोई कंहिंखे क़त्ल करे थो उन जो बदिलो, इन खे चइबो आहे क़िसास। हाणे क़त्ल कोई माण्हू थी थो वञे त उन जे लाइ शरीयत जो कानून छा आहे? पहिरियों मसइलो आहे क़त्ल अमद, इरादे सां
कंहिं हथियार सां या अहिड़ी धारीदार शइ सां जो गोश्त वग़ैरह कटिजी वञे, खून वही पोइ माण्हू मरी वञे, हाणे किसास अहिड़े क़ातिल खां वठिबो ऐं अहिड़े इनखे किसासन क़तल करे छॾिबो। इहो आहे किसास। अहिड़े क़तल जंहिंमें आज़ादु माण्हू आज़ाद जे एवज़ में क़तलु कयो वेंदो, ग़ुलाम खे ग़ुलाम जे एवज़, औरत खे औरत जे एवज़ क़तलु कयो वेंदो। इन आयत जो शान नुज़ूल लिखियो अथनि त ज़माना इस्लाम खां कुझु पहिरियों अरब जा ॿ क़बीला हुया जिन में जंग हुई। तरफ़ैन मां कुझु आज़ाद माण्हू, कुझु ग़ुलाम ऐं कुझु औरतूं क़तल थी विया। जॾहिं इस्लाम आयो त उहे ॿई इस्लाम में दाख़िल थी विया ऐं उन्हनि जे मामले जो फ़ैसिलो न थियो। पोइ उन्हनि मां जेको क़बीलो थोरो ताक़तवर हुयो त उन्हनि इहो मुतालबो कयो त असां पंहिंजे मक़बूलनि जे किसास जे लाइ जेका तेसिताणी राज़ी न थींदासीं जेसिताणी असांजे ग़ुलाम जे बदिले में आज़ाद ऐं मर्द जे बदिले में ग़ुलाम जे बदिले में आज़ाद ऐं मर्द ऐं औरत जे बदिले में मर्द क़तलु न कयो वञे। माना असांजी औरत जे बदिले में मर्द क़तलु कजे, ग़ुलाम जे बदिले में आज़ाद क़तलु कजे। पोइ अल्लाह ताला इहा आयत नाज़िल फ़रमाए अल हुर्रु बिल हुर्र, आज़ाद आज़ाद जे एवज़ में, अल वल अब्दु बिल अब्द, बानो बाने जे एवज़ में, वल उनसा बिल उनसा, औरत औरत जे बदिले में क़तलु कबी। इन आयत जो असुल में मक़सदु इहो आहे। पोइ अल्लाह ताला इहो किसास आहे मक़तूलीन में। जेकर क़त्ल अमद में क़ातिल खे पूरी माफ़ी ॾिनी वञे, मसलन मक़तूल जे वारिस सिर्फ़ु उन्हनि जा 2 पुट आहिनि मिसाल जे तौर ते, ऐं उन्हनि ॿिन्ही पंहिंजो हक़ माफ़ कयो आहे त क़ातिल ते कोई बि मुतालबो न रहंदो। ऐं जेकर पूरी माफ़ी न थी, मसलन उन जे वरसा मां 2 पुट मां हिकिड़े माफ़ी ॾिनी आहे ॿिए न ॾिनी आहे, त सज़ाए किसास खां त बरी थी वेंदो, पर माफ़ न करण वारे खे अधु दियत खून बहा मिलंदी। हाणे ईअं न चइबो त हिकिड़े माफ़ करे छॾियो आहे ॿियो करे न करे उनजी काई बि हैसियत न आहे। न, ॿियो जेको माफ़ नथो करे उनखे अधु खून बहा दियत, अरबी में उनखे चइबो आहे, इहा ॾिबी। ऐं दियत खून बहा शरीयत में आहे 100 उठ। 100 उठ। उन्हनि जी वरी उमिरि मुख़्तलिफ़ हूंदी। 25 उठनि जी उमिरि अलॻि आहे, वरी 25 ॿिया जेके 50 ताईं थींदा उन्हनि जी उमिरि अलॻि आहे, 50 खां वरी 75 ताईं जेके 25 ॿिया थींदा उन्हनि जी उमिरि अलॻि आहे, वरी 75 खां 100 ताईं 25 वारनि जी उमिरि अलॻि आहे। बहरहाल 100 उठ दियत में, या 1000 दीनार हूंदा सोन जा पैसा, 1000 दीनार या 10,000 दिरहम। अॼुकल्ह जे मुरवजा वज़न जे एतबार सां तक़रीबन 3.5 माशा चांदी जो थिए थो। पूरी दियत 2916 तोला 8 माशा चांदी थींदी। पूरी दियत वज़न जे एतबार सां, चांदी जे वज़न जे एतबार सां 2900 तोला 8 माशा चांदी थींदी, यानी 36 सेर 36 तोला 8 माशा या पूरी दियत आहे। हाणे असां वटि इहो कानून आहे या न आहे, वल्लाहु आलम। बहरहाल क़ुरान जो इहो कानून आहे। जहिड़ी तरह ना तमामु माफ़ी सां माल वाजिब थी थो वञे, अहिड़ी तरह जेकर बाहमी कहीं माल ते मसालिहत थिए थी, सुलह थिए थो, तॾहिं बि किसास किरी पवंदो आहे। सुलह कनि था क़ातिल ऐं मक़तूल जा वारिस, त हाणे किसास किरी पवंदो। लेकिन उन जा कुझु शर्त आहिनि। मक़तूल जा जेतिरा बि शरई वारिस आहिनि उहे किसास ऐं दियत जा मालिक बक़दरे हिसा आहिनि। हाणे जेको क़तल थी वियो उन जी ज़ाल जेकर आहे उनखे अठोग मिलंदो आहे, औलाद अथसि, त हाणे उनजो दियत में बि अठोग थींदो। पुट ऐं धीउ अथसि त लिज़कर मिसलो हज़िल उनसेन, पुटनि खे डबल ऐं न्याणी खे सिंगल, उन्हनि खे दियत में बि इन अंदाज़ सां मिलंदो जीअं वरसे जे हिसाब सां हूंदो आहे। ऐं किसास बि मुश्तरक थींदो, इन दियत बि उन्हनि में ईअं ई तक़सीम थींदी। किसास वठण जो हक़ औलिया मक़तूल जो आहे, माना मक़तूल जे वारिसनि जो आहे, मगर बइजमाए उम्मत उन्हनि खे पंहिंजो इहो हक़ ख़ुदि वसूल करण जो इख़्तियार न आहे त पाण फ़ैसिलो कनि ऐं पाण उन खे क़तल कनि या पाण उन खां दियत वठनि। इहो उन्हनि खे ईअं न आहे। ख़ुदि क़ातिल खे मारे छॾींदा या उन जे हक़ हासिल करण जे लाइ हुकुम आहे जेको सुल्तान आहे या उनजो नाइब आहे या बादशाह आहे
किसास इहो उन खां वठराए ॾींदो उन्हनि खे। माण्हू पाण जेके धुर भारीनो उहे फ़ैसिलो न कंदा, पोइ त निज़ाम ख़राबु थींदो। तंहिंजे करे इहो आदिलाना निज़ाम गवर्नमेंट जो कमु आहे ऐं अदालत जो कमु आहे त उन्हनि खे किसास वठराए ॾियनि। जेकॾहिं मक़तूलनि जे हवाले कबो पोइ उन ते कावड़ में उनखे बेदर्दी सां क़तल कंदा, या जेको उन खां हद खां वधीक उनखे सज़ा ॾींदा, या जेको आहे तंहिंजे करे नुक़सानु थींदो। अलाह ताला जे शरीयत मुताहरा में इहो आहे त वक़्त जी जेका गवर्नमेंट हूंदी उहो किसास खे वठी ॾियण जी पाबंद आहे। तेसि ताणी इहो किसास जा कुझु मसइला पूरा थिया। अलाह ताला फरमाए वलकुम फिल किसास हयातुन या उलिल अलबाब। अकुल जेकॾहिं तव्हांखे आहे त तव्हांजे लाइ किसास में ज़िंदगी आहे। जेकॾहिं किसास जो कानून हुजे, यकीन सां मां चवां थो इनशा अल्लाह ताला क़त्ले आम बंदि थी वेंदो। यकीन सां चवां थो किसास जो कानून हुजे ऐं हिकिड़े खे किसास में क़तल कजे या इहो इस्लामी कानून नाफ़िज़ थिए त इनशा अल्लाह ताला क़तल जो जेको आहे दरवाज़ो बंदि थी वेंदो। कुतिबा अलैकुम इज़ा हज़रा अहदकुमुल मौत। आख़िरी आयतुनि में अल्लाह ताला फरमायो जॾहिं तव्हां मां कोई माण्हू मरण जे वेझो आहे ऐं उन वटि मिल्कियत आहे, हाणे फ़ौत थियण जे वेझो आहे त उनखे वसियत करणु घुरिजे। इहा आयत मनसूख़ थी वई आहे। जॾहिं आयत मीरास वरसे वारी आयत नाज़िल थी त इहा आयत जेको आहे मनसूख़ थी वई आहे त वसियत हाणे वारिस जे लाइ न थींदी आहे। वारिसनि जे लाइ अल्लाह ताला पंहिंजो हिसो मुक़ररु करे छॾियो आहे। बाक़ी जेकॾहिं उन्हनि जेके हिसे मुक़ररु शुदा वारिस आहिनि उन्हनि खां सवाइ कोई माण्हू जेकर कंहिंजे लाइ वसियत करे थो त उहा बि छॾियल माल मां 3 पती में जारी थींदी, सॼे में जारी न थींदी। टियों हिसो टोटल मिल्कियत खे 3 हिसनि में तक़सीम कबो। मिसाल तौर ते 100 रुपया मिल्कियत आहे त 3 हिसो उन थींदो 33 रुपया 33 पैसा। हाणे वसियत 33 रुपया 33 पैसनि में थींदी। ईअं न कोई चवंदो त मौली साहिबु थी बीहे त साईं तव्हांजो पीउ मुंहिंजे लाइ वसियत करे चवियो हो त एतिरा पैसा मूंखे ॾिजो, उनखे कोन मिलंदा मौली साहिब खे। इहा सुलुस माल में वसियत जारी थींदी। बाक़ी वारसनि जे लाइ हाणे वसियत कोन्हे का। अल्लाह ताला उन्हनि जा हिसा मुक़ररु करे छॾिया आहिनि। ऐं ख़ुतबा हजतुल वदा में साईं जन तक़रीबन 1.5 लख सहाबा जे साम्हूं फरमाए इन्नल्लाह आता लिकुल्लि ज़ी हक़्क़िन हक़्क़हु फला वसियत लिवारिसिन। अल्लाह हर हक़दार खे पंहिंजो हक़ ॾिनो आहे, वारिस जे लाइ वसियत कोन्हे का। त इहो आहे त वारिस पर जेकर कोई माण्हू वसियत करे थो वञे ऐं उन जा वारिस उन वसियत खे जारी करणु चाहिनि था, शरीयत इजाज़त ॾिनी आहे, हाणे भली जारी कनि, शरीयत उन्हनि खे पाबंद कोन कयो आहे। वारिसनि जे इजाज़त सां उनखे पूरे माल में जारी कनि या सुलुस में जारी कनि, इहो करे सघनि था। बाक़ी मसइला हिकु ॿ त उहो पढ़ी करे पोइ इजाज़त था वठूं। वारिस जे लाइ वसियत जाइज़ न आहे जेके शरई वरस आहे। पर जेकॾहिं फ़ौत थियण वारो पंहिंजे मतरूका माल जे मुतालिक़ जेको उन वटि हुयो या उन वटि अमानतूं हुयूं जेके उन जे ज़िमे हुकूक वाजिब हुया, कंहिंजो कर्ज़ हुयो, कंहिंखे ॾियणा आहिनि, कंहिंखां वठिणा आहिनि, त उहो पंहिंजे पोयनि खे वारिसनि खे ॿुधाए वञे ताकी उहे उन जा कर्ज़ वग़ैरह लाहे सघजनि ऐं उन जूं अमानतूं वग़ैरह हवाले करे सघजनि। त इहा ॿुधाइण ऐं ज़रूरी आहे। माण्हू जॾहिं फ़ौत थींदो आहे उन सां 4 हक़ पहिरियां तालुक़ु रखंदा आहिनि। पहिरियों हक़ उन जो आहे तजहीज़ ऐं तकफ़ीन, माना जेको माण्हू मरी वियो उन जे तजहीज़ ऐं तकफ़ीन कफ़न दफ़न जो इंतज़ाम उन जी मिल्कियत मां करिणो आहे। उन खां बाद में आहे कर्ज़नि जी अदायगी, जेके उन ते कर्ज़ आहिनि उन्हनि खे लाहिणो आहे। उन खां बाद में आहे वसियत, जेकर कोई माण्हू वसियत करे थो त उहो पोइ जेकॾहिं इन्हनि कमनि खां बाद में का मिल्कियत बचे थी त वारिसनि में तक़सीम करणी आहे। असां फौरी तौर ते छा कंदासीं, पोइ असां वरी साईं ख़ैरातुनि जो इंतज़ाम वॾियूं देगियूं लाहींदासीं। हाणे जेको आहे न कई वारिस खां ॿियनि खां पुछोसीं न कुझु, ख़ुशफ़हमी में हूंदासीं त असां सवाब जो कमु कयूं था। हाणे मरी वञण वारे जी मिल्कियत न आहे, हाणे पोइनि वारिसनि जी मिल्कियत आहे। वॾो जेको पगदार आहे उहा सॼी फबाए करे मर्ज़ी ते इस्तेमालु करे थो। तंहिंजे करे हाणे मरी वञण वारे खां बाद में समूरनि वारिसनि जो हक़ मुश्तरक आहे। सुई सॻे में कख काने में सभु वारिस बराबरि आहिनि, सिर्फ़ु पैसे में न, अमाउंट में न। सुई सॻो कख कानो हंधि खट लटा कपिड़ा हर शइ में वारिसुनि जा बराबरि आहिनि। अल्लाह ताला असांखे शल क़ुरान जे कानून खे सम्झी करे उन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।
रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन नार अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन करीम तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्ना सल्लल्लाहु तआला अला खैरि ख़ल्क़िही वसल्लम व आलिहि व सहबिहि अजमईन ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह।